काली मेला हे संगवारी, तेकर सेती ना आज हमर घर लिपत हे चूना। घर लिपो रे संगी, अंगना दुआरी वाला कथे ना, त घर दुआर ला चौक पुरत हे। चल रे, पाँव पर रे। ये दादा कैसे खड़ा हूँ दिखथस रे। आज मेरे सोना बीता रे। ये दादा, ये दादा। देख, तोर कर जाते ही लइका रोए लग गे रे। वो देख, रोए लग गे ना। देखो तो साक्षी कैसे गाँव वाली हे, दिखत। देखो संगवारी हो, पैकिंग। हाँ? हाँ, भाभी जावत हे। घुमा ना। अच्छा, आईने में? हाँ। हमन बहुत जोर जोर से रोथन, लेकिन पता नहीं का आंसू नहीं आवत हे। भाभी कहाँ जाए बर? देखो भाभी के सुंदर से लहंगा, तैयारी अतका बड़ बेग। आय मेला बड़ा दिन में कहाँ जात हस भौजी ह, मतलब भौजी ह खवा खवाही के देखत रहे मेला में, त जावत हे। मैं कहाँ? दीदी के लिए खाऊ के लिए वो भेज दूंगी। हाँ, खाऊ, कहाँ जात तेला बाद में बताऊँ। बिहनिया के राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग बिना सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन? मैं आशा करत हूँ आप सब बने बने हो, स्वस्थ अउ मस्त हो। संगवारी हो, हर साल के तरह एहू साल हरे, आज हरे माघी पुन्नी। तो माघी पुन्नी के दिन हमर इहाँ मेला लगथे, मतलब आज के दिन से मेला लगथे। तो हमन ह बिहनिया ले पुन्नी नहाए बर जाथन। तो अभी जाथन, मोर सहेली मन ह आवत हे, तहन हमन जाबो पुन्नी नहाए बर। तो चलो बने रहो अपन वीडियो में। एदे संगवारी हो, हमन ह हाथ झोला वाला धर धुरी के जात हवन। एदे मोर सहेली मन ह, अउ का कथे, पहली ना अब्बड़ झन जान, ग्रुप में 10-12 झन ऐसे लागे जान, हमन अब पूछ मत हे। अब तो छठी चौथी हम जाथन तैसे, अब तो दिन ब दिन संख्या कम हो गए हे। तीने झन जात हन, अब पता नहीं ये देकर वो देकर ए साल बिहाव हो जाही, त हम ही भर जाहूँ तैसे लागथे। ता, का मन के बिहाव हो जाही, त मैं अकेला साक्षी ल उठाओं, फोन कर रहे हूँ, नहीं उठाई सुंदर रही है। तब जात हन, एदे तहन चुपरुम ले बूड़ के निकलबो। तो देखो, हमन मेला ग्राउंड में पहुंच चुके हन। आज हरे माघी पुन्नी, आज से हमर इहाँ माघी पुन्नी के मेला लगत हे। तो आप जम्मो संगवारी मन ला माघी पुन्नी के गाड़ा गाड़ा बधाई, जोप्फा जोप्फा बधाई मोर तरफ से। अउ आप मन ह माघी पुन्नी मेला देखे बर आओ, हमर इहाँ झारा झारा नेवता हे आप मन ला। अउ अभी हमन आए हन पुन्नी स्नान करे बर। तो चलो आप मन ला दिखात हूँ मेला, अउ मेला के पूरा घुमात हूँ आप मन ला, ठीक है। अउ नहा डरेन संगवारी हो, देखो एकदम मस्त ठंडा ठंडा पानी रहिस हे, गजब के। अभी पूजा पाठ कर लेथन, आए हन त महादेव के। चलो पूजा पाठ करके मिलथन आप मन ला। तो संगवारी हो, हमन हो गए हन तैयार नहा धो के। चलो महादेव के पूजा पाठ कर लेथन, कुलेश्वर महादेव के दर्शन कर लेथन। बहुत भीड़ है मंदिर में आज तो। तो चलो इही करा ना, मतलब कुलेश्वर महादेव के दर्शन तो हो नहीं पाए, तेकर सेती इही करा ना घाट में ही रेत के महादेव बना के आरती कर लेथन। तो चलो करथन आरती फटाफट, चलो। तो संगी हो, देखो रेत के महादेव बनाए हे, सब कोई फूल पान चढ़ाए, दिया विया जलाए हे, अउ नदी में सब कोई दिया जला के ढीलथे, त एकरा हमन भी लाए हन। चलो, ये देखो दोना में दिया भी जलाबो। या मैं तो जमीन में नहीं जा सकूँ ना, जींस भीग जाही, इही करा लगा दूँ। तान मोरो कर है। ए करा देखो, मस्त आरती गा के पूजा करत हे सब कोई। अउ जब ना दिया जला के ना सब कोई एक साथ ऐसे नदी में ढिलथे ना, तो मस्त जगमग जगमग करत रथे नदी हा, दिया में, दिया के रोशनी में मस्त दिखथे। अउ पहली ना बहुत मजा आए संगवारी हो, एकदम बहुत झन आए, अभी तो संख्या कम हो गए हे सबके। पहली बहुत ही आए, दूसरा दूसरा गांव के मन भी आए, तो पहली बहुत ज़्यादा मजा आए। तो एकरा सबसे पहले हमन भी जल चढ़ा के पूजा पाठ कर लेथन, तहन मिलथन आप मन ला। नहाए के बाद ना ठंड इतना लगत रहिस ना, पूछो मत, कांपत रहेन हमन। अउ पानी में इतना ठंड नहीं लगत रहिस हे, पानी में अच्छा लगत रहिस हे बे, पानी के बाहर बहुत ज़्यादा ठंड लगत रहिस हे। हमन के हाथ ना एकदम कांपत रहिस हे। तो एकरा हमन दिया जलाए हन अउ दोनों में दिया जला के नदी में ढीले हन, आरती कर लेथन। तो चलो। हर हर महादेव, बोल कुलेश्वर महाराज की जय। ओम नमः शिवाय, नमः शिवाय। श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। चलो, जाओ का? चलो। अच्छा। रुक, रुक। ये दे, ब्लर हो गे ना दिया के सेती। ये संगवारी हो, दिया ल ढील देन। ये देखो हमार महादेव छोटू। ये देखी, जाड़ में कांपत हन। चलो। संगवारी हो, ठंड में एक ठन ना शक्ति आ जाथे सबके अंदर। ऐसे धुआं निकाले, मस्त धुआं निकाले। हमन बचपन में ना, हमन छोटे रहन ना, बहनी मन हमन धुआं निकाल डरथन, इसे कहिके ना पागल बनाए। बाद में पता चलिस कि हमरो मन के धुआं निकलथे। देखो। शादी सीधी बन जाए। और कौन कौन मतलब इसने धुआं निकालथे, कल बताहूँ, ठीक है। और इतना धुआं है, मतलब शीत, जेला कोहरा बोलथे, इसने। ये देख सकथो कतका कोहरा है, एकदम माइनस में डिग्री है, तो एकदम हाथ गोड़ ठुनठुना गे एकदम। उफ। सब कोई मस्त नहा धो के आत हे, एक नंबर। संगवारी हो, कतका भीड़ है मंदिर ह, तेला देख सकथो, है ना। तो हमन ह मंदिर तो नहीं जान, काबर कि मंदिर जाबो तो 3-4 घंटा लाग जाही, अइसे लगत हे, बहुत ज़्यादा भीड़ है। यहीं से बाहर से महादेव के दर्शन करके अभी हमन जाबो घर। कुलेश्वर मंदिर में तो बहुत ज़्यादा भीड़ रहिस हे, दर्शन नहीं हो पाइस हे। फिर हमन घर आ गेन, घर आके ना महादेव के मंदिर आए हन जल चढ़ाए बर। मैं हर दिन अपन दिन की शुरुआत यहीं से करथों, महादेव में जल चढ़ा के। और सुबह सुबह यहाँ मस्त भगवान शिव के गाना चलत रहिथे, बहुत मज़ा आथे, बहुत अच्छा लगथे। अउ एकरा मैं पूजा कर लेथों। दुर्गा मंदिर भी गे हों अउ काली मंदिर भी गे हों। अउ आज ना माता रानी के श्रृंगार बहुत ही सुंदर रहिस हे, बहुत सुंदर लगत रहिस हे माता रानी ह। देखो मैया, काली मैया हमर यहाँ के बहुत सुंदर लगत ना। जय माता दी कमेंट कर दो। फिर मैं ह नारियल लेके, प्रसाद लेके घर गे हों। संगवारी हो, गरम मस्त गरम गरम पोहा खाबो। अउ एती ना सब्जी बनत हमर घर। चलो गरम गरम। बता दे लेकिन। हाँ, का बनात हस भैया? बस जात हूँ, बता दे। ये संगवारी हो, ये बनत हे बेसन के रोटी बनाए जाही। हाँ। हाँ, ताकि टूर में अभी हमन, जैसे कि अपन ला पता है, हमन कहूँ घूमे बर जात हन, कहाँ जात हन, ओकर लिए जानकारी के लिए बने रहू हमर मन के व्लॉग में, सीजी के पारस में, काबर के वह तो मोर व्लॉग में दिखी संगवारी हो अपन ला। आए मेला मड़ई के दिन में भैया हा जात हे, भौजी ल दिखाओ का ये ब्यूटी। ये सुंदर बनत हे। सुंदर बनत हे। ये रुद्राक्ष। कैमरा देख देख के रोवत हे। कपड़ा लरा, लरू। तो जब मैं घर आए हों तो रुद्राक्ष बहुत रोवत रहिस हे, तो कैमरा ऑन करके ओला चुप कराए के कोशिश करे हों वीडियो बना के, तब भले शांत नहीं होइस हे बे। तो ओला घूमे ल जाना रहिस, वो वैसे शांत नहीं होने वाला। तो मोला अपन ड्यूटी फिर से निभाए ला पड़ही। मैं जात हों रुद्राक्ष ला चुप कराए बर, त आगे वीडियो नहीं बना पाए हों। त आज के वीडियो ला बस अतके धुरे रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। देखे बर धन्यवाद, टाटा।